भगवती श्रीमातरं भावये राजन्मत्तमरालमन्दगमना राजीवपथे क्षणा राजन्मत्तमरालमन्दगमना राजीवपत्रे क्षणा राजीव प्रभवादिदेवममुदैः राजत्वदाम्भोरुहा गाम्भौतमी गोमती श्री शैलस्तरवासिनी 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 श्रीमातरं भावये श्री शैलस्तरवासिनी भगवती श्रीमातरं भावये। ओम स्वस्ति। ಈ ಸಮಯವು ಲಕ್ಷ್ಮೀನ ಪ್ರಾರ್ಥನೆಗ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪಟ್ಟ ಸಂಪತ್ತು ಆರೋಗ್ಯ ಐಶ್ವರ್ಯ ನೆಮ್ಮದಿ ವಿದ್ಯೆ ಓ ಇಚ್ಛೆಯಿತು ಉಂಟ ಓ ಓಡುವುದು ಉಂಟ ಅವೇನು ಲಕ್ಷ್ಮಿ ಅಂತ ಬಂತ ಅವರ ಮಾತ್ರ ನಿಗ್ರಹಕ್ಕೆ ಗೊತ್ತುಂಟು ಈ ಕಡೆಗೆ ಆದ ಬೋರ್ಡ್ ಉಂಟು ಅವನಿಗೇನು ಅನ್ಕಿತ್ತು ಗೊತ್ತು ಲಕ್ಷ್ಮಿನ ಧ್ಯಾನ ಮಾಡ್ತಾರೆ ಕಣ್ಣು ಮುಚ್ಚೊಂದು ದೊಡ್ಡ ನಿಮಿಷ ಆಗ್ತದೆ ಸರ್ವಮಂಗಲಮಾಂಗಲ್ಯೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾರ್ಥಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೆ ತ್ರ್ಯಂಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ ಸರ್ವಮಂಗಲಮಾಂಗಲ್ಯೆ ಗಟ್ಟಿ ಹೋಯ್ಸತ್ತಿ ಪಬ್ಲಿಕ್ ಪಟ್ಟಣದಲ್ಲಿ ನಂತರ ಒಂದು ವಿಡಿಯೋ ಇಡೀ ದೇಶ ಅಂತ ಮೂಳ ಕನ್ನಡದವರ ಆ ಭಕ್ತಿ ಮೂರು ಮುಂದೆ ಕೊಡೋದು ಇದು ದೇಶಕ್ಕೆ ಸರ್ಪ ಕನ್ನಡದವರ ನಿಜ ಮಂತ್ರ ಬಂದ್ರೆ ಬಾಬಂಜಿ ಮುಚ್ಚಿಗರ ಗುಚ್ಚಿ ಅಪ್ಪೇನೆ ತಿಳ್ಕೊಳ್ಳೋದು ಮಂತ್ರ ಚಿತ್ತನ ಮಂತ್ರ ಅವರ ಗಟ್ಟಿಯ ಭಕ್ತಿದ ಮಂತ್ರದಲ್ಲಿ ಅಭ್ಯರ್ಥಿ ಮಾಡ್ತಾರೆ ಸರ್ವಮಂಗಲಮಾಂಗಲ್ಯೆ सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। ಈ ಮಂತ್ರ ನಿಖಿಲ ಬಂದು ದಟ್ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ನಮೋಸ್ತುತೆ ಆದ ಬರ್ತದೆ ನಿಖಿಲ ಬಂದ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮೀ ನಮೋಸ್ತುತೆ ಶ್ರೀ ಪಾರ್ವತಿ ಸರಸ್ವತಿ महालक्ष्मी नमोस्तुते विष्णुप्रिये महादेवी महालक्ष्मी कमले विमले देवी कारुण्यनिलये देवी
निर्जया शिखा देवी कवच देवी नेत्र देवी अस्त्र देवी कामेश्वरी भगवानी नित्यकृण्ये पेरुंडे वह्निवासिनी नीलपताके विजये सर्वमंगले ज्वालामालिनी चित्रे महानित्ये मित्रे शमयी षष्ठी शमयी शुद्धि शमयी शरीरानाथमयी लोपामुद्रमयी अगस्त्यमयी धर्माचारमयी मुक्तकेशीश्वरमयी दीपकलानाथमयी विष्णुदेवमयी प्रभाकरदेवमयी तेजोदेवमयी मनोजदेवमयी कल्याणदेवमयी रत्नदेवमयी वासुदेवमयी श्रीरामानंदमयी अणिमा सिद्धे लगिमा सिद्धे ईशित्व सिद्धे वशित्व सिद्धे प्राकाम्य सिद्धे भुक्ति सिद्धे इच्छा सिद्धे सर्वकाम सिद्धे ब्राह्मी माहेश्वरी कौमारी वैष्णवी वारागी माघेन्द्री चामुंडे महालक्ष्मी सर्वसंक्षोभिणी सर्वाकर्षिणी सर्ववशंकरी सर्वोन्मादिनी सर्वमहांकुशे सर्वखेचरी सर्वबीजे सर्वयोने सर्वत्रिकंडे त्रैलोक्य मोहन चक्र स्वामिनी प्रकटयोगिनी कामाकर्षणी बुद्ध्याकर्षणी सर्वार्थगत चक्र स्वामिनी पुरोत्तीर्ण योगिनी सर्वज्ञे सर्वशक्ते सर्वैश्वर्यप्रदे सर्वज्ञानमयी सर्वव्याधिविनाशिनी सर्वाधारस्वरूपे सर्वपापहरे सर्वानन्दमयी सर्वरक्षास्वरूपिणी सर्वेप्सितफलप्रदे महाकामेश्वरी महावज्रेश्वरी महाभगमालिनी महाश्रीसुन्दरी सर्वसिद्धिप्रदचक्रस्वामिनी अतिरहस्ययोगिनी त्रिपुरे त्रिपुरेशी त्रिपुरसुन्दरी त्रिपुरवासिनी त्रिपुराश्री त्रिपुरमालिनी त्रिपुरासिद्धे त्रिपुराम्बे महात्रिपुरसुन्दरी महामाहेश्वरी महामहाराज्ञी महामहाशक्ते महामहागुप्ते या देवी सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु तृष्णारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु कान्तिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः या देवी सर्वभूतेषु वृद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै नमस्तस्यै
ನಮಸ್ತಸ್ಯೈ ನಮೋ ನಮಃ. ಸರ್ವಮಂಗಲಮಾಂಗಲ್ಯೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾರ್ಥಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇ ತ್ರ್ಯಂಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ. ಸರ್ವಮಂಗಲಮಾಂಗಲ್ಯೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾರ್ಥಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇ ತ್ರ್ಯಂಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ. ಮಾತನಾಡದೆ ಸಕಲ ಮನೋರಥ ಸಾಧಯ ಸಾಧಯ ಶಾಂತಿ ಪ್ರಯಚ್ಛ ದುರ್ಗಾಂ ದೇವೀಂ ಶರಣಂ ಅಹಂ ಪ್ರಪದ್ಯೆ. ಭಕ್ತರನ್ನಾಂಡ ಅವನ ತಡೆ ಕಣನೀರು ಭಕ್ತರನ್ನಾಂಡ ಕಣನೀರು ಮಾಡಿ ಅಪ್ಪೆಗ ಅವೇ ರೀತಿಯ ಸಂತೋಷ ಆಡುತ್ತಾಂಡ ಸಂತೋಷನ ಅಪ್ಪೆಗ ಅರ್ಪಣೆ ಮಾಡ್ತಿದೆ. ನನ್ನ ಮುಚ್ಚಿದು 2 ನಿಮಿಷ ಈ ಸ್ತೋತ್ರನು ಕೇಳಲೆ ಅಪ್ಪೆಡ ಮನಸ್ಸಿಗೆ ಮಾತ್ರ ಅಂಬಾ ಶಾಂಭವಿ ಚಂದ್ರಮೌಳಿರವಿ ಸಾವಿತ್ರಿ ನವಯೌವನಾ ಶುಭಕರಿ ಸಾಮ್ರಾಜ್ಯ ಲಕ್ಷ್ಮೀ ಪ್ರದಾ ಚಿತ್ರೂಪಿ ಪರದೇವತಾ ಭಗವತಿ ಶ್ರೀರಾಜರಾಜೇಶ್ವರಿ ಅಂಬಾ ಮೋಹಿನಿ ದೇವತಾ ತ್ರಿಭುವನಿ ಜನನಿ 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 ದಾಕ್ಷಾಯಣಿ ಪಲ್ಲವಿ ಚಿದ್ರೂಪಿ ಪರದೇವತಾ ಭಗವತಿ ಶ್ರೀರಾಜರಾಜೇಶ್ವರಿ. ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ. ಸರ್ವಮಂಗಲಮಾಂಗಲ್ಯೆ ಶಿವೆ ಸರ್ವಾರ್ಥಸಾಧಿಕೆ ಶರಣ್ಯೇ ತ್ರ್ಯಂಬಕೆ ಗೌರಿ ನಾರಾಯಣಿ ನಮೋಸ್ತುತೆ. ಕಣ್ಣುಗಳೆರಡು ಸಾಲವನ್ನ ಲಕ್ಷ್ಮೀ ನೋಡಲು ಆದಗೆ ಗಳೆರಡು ಸಾಲವನ್ನ ಲಕ್ಷ್ಮೀ ನೋಡಲು ನಾಲಗೆ ಮರಳಿ ನುಡಿಗಳನ್ನ ನಿನ್ನಗಾಡಲು ಆಡಿ ಮಾಡಲಿ ನಿನ್ನಯ ಪಾಡಿ ಕಣ್ಣುಗಳೆರಡು ಸಾಲವನ್ನ ಲಕ್ಷ್ಮೀ ನೋಡಲು ಅಮ್ಮ ಅಮ್ಮ. ಪನ್ನಗ ಪಡಿಬೇಡಿ ಪದ್ಮಾಸಿನಿ ಹರಿರಾಣಿ ಪನ್ನಗ ಪಡಿಬೇಡಿ ಪದ್ಮಾಸಿನಿ ಹರಿರಾಣಿ ಪದ್ಮದ ಪಾಣಿ ಚಂದಿರರಂಜನೆ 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 ಅನುಪಮ ಸುಂದರಿ ಅನುಪಮ ಸುಂದರಿ ಸಾಲದಮ್ಮ ಲಕ್ಷ್ಮೀ ನೋಡಲು ಆನಗೆ ಮರಳಿ
ವೆಂಕಟರಮಣಿ ವೆಂಕಟರಮಣಿ ಮಾತೃಕರಾಜಿನಿ ಮಾತೃಕರಾಜಿನಿ ಗಡಗಡು ಸಾಲವನ್ನ ಲಕ್ಷ್ಮೀ ನೋಡಲು ಆಲಗೆ ಕೊರಡಿ ನುಡಿದರನ್ನ ಇನ್ನದ ಪಾಡಲು ಅಮ್ಮ ಚಂದ್ರಶೇಖರ ಹಂಸವಾದನ ಇಂದ್ರಾಜ್ಞಾಕಾಶದಲ್ಲಿ ಚಂದ್ರಶೇಖರ ಹಂಸವಾದನ ಇಂದ್ರಾಜ್ಞಾನ ಭಾಷದಲ್ಲಿ ಸೋತವನೊಡನೆ ನಸುನಗೆ ಮುಖವಿದು ಬಾವಿಗೆ ತುಟಿಯು ಎಸೆದಿರಲು ನೋಡಿ ನಸುನಗೆ ಮುಖವಿದು ಬಾವಿಗೆ ತುಟಿಯು ಎಸೆದಿರಲು ನೋಡಿ ವಸುದೆಯೊಳಗೆ ವಸುದೆಯೊಳಗಿನ ಜೀವಿಸಲಾರೆ ಜಯ ದುರ್ಗೆ ಜಯ ದುರ್ಗೆ ಜಯ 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 ದುರ್ಗೆ ಜಯ ದುರ್ಗೆ ಜಯ ದುರ್ಗೆ ಜಯ ದುರ್ಗೆ ಜಯ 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 ದುರ್ಗೆ ಜಯ ದುರ್ಗೆ ಜಯ ದುರ್ಗೆ ಜಯ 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 ದುರ್ಗೆ ಜಯ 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 ಪ್ರಿಯ ದುರ್ಗೆ ಮಂಗಳ ದುರ್ಗೆ
रम्यकपर्दिनि शैलसुते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते सुरवरवर्षिणि दुर्धरदर्शिनि धुमुकमर्षिणि गर्षदते त्रिभुवनपोषिणि शङ्करतोषिणि शैलसुते ऐ सुमन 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 सुमनोरमकान्तियुते श्रितरजनी रजनी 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 करवक्त्रवृते ऐ गिरिनन्दिनि नन्दितमेदिनि विश्वविनोदिनि नन्दनुते गिरिवरविन्ध्यशिरोधिनि वासिनि विटुविलासिनि नित्यनुते भगवति केचितिकण्ठकुटुम्बिनि भूरिकुटुम्बिनि भूरिकृते जय जय हे महिषासुरमर्दिनि रम्यकपर्दिनि शैलसुते रम्यकपर्दिनि शैलसुते रम्यकपर्दिनि शैलसुते वंशपावनकरि काशीपुराधीश्वरि भिक्षां देहि कृपावलम्बनकरि मातान्नपूर्णेश्वरी योगानन्दकरी विपुक्षयकरी धर्मात्मनिष्ठाकरी चन्द्रार्कानलवासमानलकरी त्रैलोक्यरक्षाकरी सर्वैश्वर्यसमस्तवा काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलम्बनकरी मातान्नपूर्णेश्वरी कैलासाचलकन्दरालयकरी गौरी उमाशङ्करी कौमारी निगमार्थगोचरकरी मोक्षद्वारकवाटपाटनकरी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलम्बनकरी मातान्नपूर्णेश्वरी दृश्यविभूतिवाहनकरी ब्रह्माण्डपाण्डोदरी नीलानाटकसूत्रखेलनकरी ज्ञानवैराग्यसिद्ध्यर्थं भिक्षां देहि च पार्वती माता च पार्वती देवी पिता देवो महेश्वरः बान्धवा शिवभक्ताश्च स्वदेशो भुवनत्रयम् स्वदेशो भुवनत्रयम् स्वदेशो भुवनत्रयम् ॐ रात्रिव्यख्यराजते पुरुत्रादेव्या अक्षभिः विश्वा अधिश्रयोदिता ओर्वप्रा अमर्त्यादिगतो देव्यो उद्वताः नवसतिं वयाः विक्रामासो अभिक्षत निबध्वन्तो निपक्षिणाः निष्केनाधश्चिदक्षिणाः यावयाभृत्या अमृतैः यवयस्ते नमोऽर्प्ये अथा नः सुतरा भवान् उपपापेऽपि षत्तमकृष्णं व्यक्तमस्थितान् कुशरुणेव यातयान् उपतेगाकृवाकरप्रणीष्पदुहितर्तिवगन् रात्रित्वामन्नभिद्युषे ॐ शान्तिः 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 गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवी स्वस्तिरस्तु नः स्वस्तिर्मानुषेभ्यः ऊर्ध्वं जिघातु भेषजं शन्नो अस्तु द्विपदे शन्तचतुष्पदे ॐ शान्तिः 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 एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति अग्निर्वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो अग्निरायतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अग्निरायतनम् आयतनवान् भवति यजेवं वेद
योपामायतनं वेद आयतनवान् भवति वायुर्वान् अपामायतनम् आयतनवान् भवति आपो वै वायोरायतनम् आयतनवान् भवति यजीवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति असौ वै तपन्नपामायतनम् आयतनवान् भवति यो मुष्यतपद आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वा अमुष्यतपद आयतनम् योपामायतनं वेद आयतनवान् भवति चन्द्रमा वा अपामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमस आयतनं वेद आयतनवान् भवति यजीवं वेद योऽप्सुनामं प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठति। श्री दुर्गा परमेश्वर्यै नमः। मंत्री पुष्पांजलि समर्पयामि। अथ वेदोक्त मंगल नीराजनकालः सुमुहूर्तो अस्तित्वेन गृह्णन्तो मंगल नीराजनकालः सुमुहूर्तमस्तु। अमर गोविंद।
जय रुद्रे विरूपाक्षे जयातीते निरंजने जय कल्याण सुखदे जय मंगलदे शुभे जय सिद्ध मुनीन्द्रान् वन्दितामृतरोरुहे जय विष्णु प्रिये देवी जय भूत विभातिदे जय रत्न प्रदीप्ताब्धे जय हेम विभातिदे जय पालेन्दु तिलके त्र्यंबके त्रिगुणात्मिके सर्वलक्ष्मी प्रदे देवी सर्वरक्षा प्रदा भव नमोस्तुते मधुमैदव हारिण्यै नमो मगिनमर्दिनि धूम्रलोचन निर्नाशि चण्डमुण्ड विनाशिनी रक्तबीजवदे देवी निशुम्भासुरघातिनी नमः शुम्भापहारिण्ये त्रैलोक्यवरदे नमः देवी देहि परं रूपं देवी देहि परं सुखं धर्मं देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे सुपुत्रां च पशून् कोशान् भक्तिद प्रार्थना अपड ಯಾನು ಅನ್ಕೊಂಡ ಚಿತ್ತನ ಅಹಂಕಾರದ ಆ ಒಂದು ಜಾಗೃತ ಅವಸ್ಥೆ ದಿನೋಲ ಇದನ್ನು ಕಾತೊಂದು ಆನಡ್ದವರ ಅಂಚಿತ್ತನ ಅಹಂಕಾರದ ದುರಹಂಕಾರದ ಅವಸ್ಥೆ ದಾದ ಉಂಡು ಅವೆಡ್ದವರ ನಾನಾ ರೀತಿಯಾದ ಪಾಪಕರ್ಮನ ಕೂಡ ಯಾರು ಮಳ್ತೊಂದುಲ್ಲೆ ಆ ಪಾಪಕರ್ಮಡದವರ ಜೀವನಡು ಕಷ್ಟನು ನಾನಾ ರೀತಿಯಾದ ಅನುಭವಿಸೊಂದುಲ್ಲೆ ಅನ್ನಡ್ದವರ ಮತ್ತೊಂದು ಭಕ್ತರನ್ನ ಕೈ ಮುಗಿಯೊಂದು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೊಂದುಲ್ಲೆ ವಿದ್ಯೆದ ಸಂಕಲ್ಪ ಮಲ್ತದು ಏರ್ಪೂರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೊಂದುಲ್ಲೆನ ಆ ಜೋಕುಳೆಗೆ ಸತಿ ವಿದ್ಯಾ ಬುದ್ಧಿಯನ್ನು ಅನುಗ್ರಹ ಮಾಡಪಾದಕೊಲ್ಲಪ್ಪೆ ಅವೇ ರೀತಿಯಾದ ಸಾಂಸಾರಿಕ ಜೀವನಡು ಏರ್ಪೂರ ಕಷ್ಟನು ಮಾತ ಹೊಂದೊಂದುಲ್ಲೆನ ಅಗ್ಲೆಗೆ ಆ ಸಾಂಸಾರಿಕ ಜೀವನಡು ಸುಖನು ಶಾಂತಿನ ನೆಮ್ಮದಿ शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते मातल्लवल्ले स्वस्ति श्रद्धा मेधा यशः प्रज्ञा विद्या बुद्धिं आरोग्यम देहि मे जगदीश्वरी देहि मे परमेश्वरी अम्मनवರ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದ ಅನ್ನಿ ಗೋವಿಂದ ಉತ್ತಿನಲ್ಪನೆ ಒಂಜಿ ಸುತ್ತು ಬರ್ತದು ಅಡ್ಡಬೋಗೆ ಯಾದಿ ನಿಜ ಪಾಪಾನ ಜನ್ಮಾಂತರ ಕೃತಾನ ಜ ತಾನಿ ತಾನಿ ವಿನಶ್ಯಂತಿ ಪ್ರದಕ್ಷಿಣಂ ಪದೇ ಪದೇ ಪಾಪೋಹಂ ಪಾಪಕರ್ಮಾಹಂ ಪಾಪಾತ್ಮಾ ಪಾಪ ಸಂಭವ